हरमा संगी बगरी जोहार दोपहरी एनुंटा डंडी उंदरा के बरा करदन आंदोलनकारी रही कसे रही तेंके एका तरते बारी चार भैया रे ये दिकुआलर भैया रे बाहरियालर एका तरते बारी चार भैया रे ये दिकुआलर भैया रे बाहरियालर होर मेन बाचा लगे नार नाम गे झारखंड बनेचा होर मेन बाचा लगे नार नाम गे झारखंड बनेचा एकादर ते बारे चार भैया रे ये दिकुआलर भैया रे